जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं संगीता यादव। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह कहिन कि सतत विकास अउ लोगन के खुशहाली बर सरकार ह प्रधानमंत्री सूर्य घर मुफ्त बिजली योजना शुरू करत हे। ए योजना के उद्देश्य 1 करोड़ घर ल हर महीना 300 यूनिट मुफ्त बिजली देवा के रोशन करना हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह कहिन कि प्रदेश म शराब बार के देर रतिहा तक खुले रहना अउ नियम के उल्लंघन म कड़ा कार्रवाई करे जाही। अयोध्या म रामलला दर्शन बर छत्तीसगढ़ ले आस्था स्पेशल ट्रेन काली रायपुर ले रवाना होही। भारतीय थल सेना म अग्निवीर भर्ती बर ऑनलाइन आवेदन के प्रक्रिया आज ले शुरू हो गे हे, जउन 22 मार्च तक चलही। भारतीय जनता पार्टी के सहयोग केंद्र के आज ले शुरुआत हो गे हे। ए केंद्र म पहिली दिन महिला अउ बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े ह आम जनता अउ पार्टी कार्यकर्ता मन के समस्या ल जानिन अउ ओमन ल सही समाधान के आश्वासन दिन। कांग्रेस के पूर्व अध्यक्ष राहुल गांधी ह भारत जोड़ो न्याय यात्रा के दौरान कहिन कि देश म इंडिया गठबंधन के सरकार बने म किसान मन ल उखर फसल म स्वामीनाथन आयोग के रिपोर्ट के अनुसार न्यूनतम समर्थन मूल्य के कानूनी गारंटी दे जाही। आज विश्व रेडियो दिवस हरय। ए मउका म छत्तीसगढ़ म आने-आने कार्यक्रम करे जात हे। रायपुर म ओल्ड लिसनर ग्रुप ऑफ छत्तीसगढ़ के तत्वाधान म आयोजित कार्यक्रम म आकाशवाणी केंद्र रायपुर के सहायक निदेशक कार्यक्रम लखन लाल भौर्य शामिल होइन। काली बसंत पंचमी हरय। ए बछर प्रदेश म बसंत पंचमी ल सरस्वती पूजा अउ मातृ पितृ दिवस के रूप म मनाए जाही। अउ शिक्षक सीधी भर्ती बछर 2022-23 म व्याख्याता पद बर अभ्यर्थी मन के चौथा चरण के ऑनलाइन काउंसलिंग अवइया 16 ले 19 फरवरी तक स्कूल शिक्षा विभाग के वेबसाइट के माध्यम ले शुरू करे जाही। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।